हा। चराचर जीव जंतु झाडपाडेन पैदा करेवाळ याडी जगदंबा, ग्रामदेवता, कुलदेवता, खाते नायक कारभारीन नमन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेल छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबे मातोश्री की जय। अनुसया माता की जय। आनंद आनंद चिंतनम। विनंती रे बाप। पेली दो विनंती रे सेवालाल। कोण सेवा भाया? सेवा भाया। हा। फक्त एकच काम करेस। हा। जगदंबा याडीन कूचू, तू भी एकच काम करेस। नाही, कुणसो काम? हमारो संदीप महाराज बोरखेडी वाळो। हा। हात छेई। छेई। ओर जीभे पण ओर मुके पर रेस। Race, race. मिना भरे माईती 25 तन तारीख लागे देस। वा भाई वा। आणि ओर कंती कार्या घडान लेस। हा। बोले तो विनंती रे बाप, तोना सेवा। हे जगद्गुरु सेवालाल म्हणी, काळे मातेर मनक्या छानी, जत खायेन मळो रेटा छानी, पुडी खालेन थुका छानी, आची भली बाईन टोका छानी। हे जगद्गुरु सेवालाल म्हणी, 5 रुपयार नारळे मात्री भली वात मंजूर करलनी। देव वेंडो छ। आहा। आहा। वेंडोच काही नाही। पेली तो तारे नामेरी वजा उठाले आजो वनमाळी, तारे नामेरी वजा उठाले आजो वनमाळी। तारे नामेरी वजा उठाले आजो वनमाळी, तारे नामेरी वजा उठाले आजो वनमाळी। जो हक मार भाव भक्ती दिया। हे वक्त पवे जो तू साथिया। हे वजाऊ नगर। हे जो हक मार भाव भक्ती दिया। हे वक्त पवे जो तू साथिया। वजाऊ नगारा। अरे दूरो पता तो ना हाक मारी। बचायो लाज सपान बोरिया। ए साडी पुरा चंद्र भोरे। अरे दूरो पता तो ना हाक मारिया। रे बचायो लाज सपान बोरिया। साडी पुरा चंद्र भोरे। शेजरावेर फोन आयो। हा। बापू कोला कार्यक्रमेन आणोज लागच। हा, वा, वा। हाव तो केना को? केना को? पण चार आठ दनेती घरच छी, रोजच रोज। रोज चालूच छे। तब्येत वेगी खराब। हा। अब आता जर लगे तो ससुराल मार संबंध खराबच। वा, वा। माधव महाराजेन फोन लगा, बुवाजी मको कार्यक्रमेम जाणो लागच। हजुर। जना सेवेन तयारी किदे। पण आतेती आप भजन करतानी मन चंद्रपूर समुदायाचं सिरपूर, श्रीनगर, रातोरात। जमरो कोनी इंताल। हा। आपणे म्हणजे आरामच छे मनक्यान। पल भरो बी छेनी। छेनी। पल भरो छेनी, पण आपण तरी कोई नाम लेरे छा। वा, वा, वा। आतेर लोक बी खूप धार्मिक छ, बकम दने केऊ छूं। सेना बी छ। आपण तो केतो छे बकम दने तो हमारे चाकरा। हा। पल भरो छेनी रे आराम। कन भजी गोविंदेरो नाम। कन आयो मुकामेरो, कन डूबे लागो। लागो बीडीच लागी मारो। पल भरो छेनी रे। लागो बीडीच लागी मारो। मनक्यान तो पल भरे टाइम छे चा। पल भरोच छेनी रे आराम। कना भजीस गोविंदेरो नाम। गाम आयो मुकामेरो, कन डुबे लागो दन। लाकू बीडीच लगी मरण, उधार तारे कुडीन। शाबास। आपणो मुख्याध्यापक बापू आपणे माईती सोडन चलगो। चलगो, चलगो। पण आपणे आता जो कोण आवडा कार्यक्रमेर पाचवी वेगी। वेगी नी। पाचवी वेगी म्हणजे ई काई चीज आहे, ई डेकोरेशन जर देखे तो बस काईच छे। काईच छे नी। पाचवी दने माईच हमार मोकळा वे जावच। काई काई आपण तो तिसरे दने मा जोड का। हो तो छच। हा, हो। पल भरो छेनी रे। लागी मारे। आयो बाळपणो ना, नाना रंगेरो खेळ खेळना, रमाती मग मना गोतना रे, पल जन्म वेते बरोबर 15-20 वर्ष चपचप रो कना चल जाय और पत्तो लागेनी। लागेनी, लागेनी। रमतीम दन निकळ जारेच। निकळ गे, निकळ गे। आयुष्येर जर 20 वर्ष जर रमतीम चल गे, हा, तो पछ बाकी। तो 20 वर्ष जो कोण कोण कमाई माई चल जावच। चले गे। मेरे को 40 वर्ष। हा, 40 वर्ष वेजार नंतर कतरा कमाई वाळोच? 20 वर्ष रेगे। 20 वर्ष रेगे भिया। हा, नी। वो माई जमरो कोनी नी? जमेनी, जमेनी। दारू पिरो। काई 25 वर्ष मा जारे बा। जारेच नी। हा, 25-35 मा। मार गुरु महाराज केतो तो मन नेहमीच। हा, नी। जे कोई एक नंबरेर दारू पीतो वियो, वो उनका लागो कुतरा कनाई काटे वाळो छे। हा, काटे जी नी, मन होती भाकी ती। जे कोई तीन नंबरेर दारू पीतो वियो, वो घरेम चोरी कनाई वे वाळो छे। छे नी। जे कोई तीन नंबरेर दारू पीतो वियो, वो बुडो कनाई वे वाळो छे। वे नी। पण दारू पियेन चावच, छोडेन चावच? कोनी, पियेन चावच नी। कारण की बुडो वे नी। बुडो वे नी। पण ओर लक्षण। हा, बरे। एक नंबर दारू पियेती कुतरा का काटेनी? काटेनी म्हणजे मग चलो आवच वसो। आवरच चौरस चार, 60 हात जागा येनच चालेन चावच, कदाचित जर कुतरा पुचडी पग पडगो नी, तो क्याव क्याव के कुतरा धाचा दुसरे ते देखो म्हणजे छिटीन जावच। हा, बरे। दी नंबरेर दारू पियेती चोरी का वेनी? का वेनी? 200 रुपया रोजी छ। हा। 150 रुपया दारू पिवच, 50 रुपया जो कोई इंडा बोटी खावच। मायनस वेगो तू कशी यार स्वतः खायला सोयीची चोरी कना करिया? तसं काहीच नाही, निवड घरी नाही कसं। तीन नंबर दारू पियेती बुडो का वेनी? का वेनी? मूत जनाती फुटेनी, हा। जनाती दारू पिये लग जाव, भिया आदेमच मर जावच, बुडो वेर काम। पल भरो छेनी रे। लागू बीडीच लागी। वेगो बुडो शक्ती रे नादाना, कमी कमी वे। आंकीम पडदा आवच भिया। वेगो भोपळो आंकीम पडदा। आंधा सांधा वेगे खडदा खडदा। अब तरी भजल गोविंद रे। ए भिया। लकडी सुका रे काल। माते प वेगे धोळे बाल। अब तरी भजल गोविंद रे। कतरा प्रकारे भजन बोलच रे महाराज लोक। गोरमाटीर माई, मराठीर माई, जुने भजनेर माई, ये माई, वो माई, पण उच्च। उच्च, उच्च। काही जर बोले तो उच्च। हा नी। फक्त चाल वेगळी वेगळी छ। हा, एकच गहू। पण प्रकार गुरु महाराज के बोलच। हा नी। हे लडी लडी कुण बोल रे से, बोल गेल रण रे, बोल गेल रण। अंधारे रो चांदणे ना, री रे गिरा। भजन काई कच? लडी लडी कुण बोल रे, से बोलगे लढान। अंधारे रो रीस चांदणे नव्हे। कीड खा गे लकडान। मोठे मोठे झाडेर पान पडगेच। कुणसे मिनाम लकडा काटे तो कीड लागच। हा, चांदणेमा। चांदणेमा जर कीड, लकडा काटे, हो तो कीड लागच। हे लडी लडी कुणा काही काही मोरच मोहन चरण बा। हा। आंबा मोर, आंबली मोर, मोरच चारोळी। थबेडीन गुंद फुटच लिंबेरी लिंबोळी। सुके लकडान लागी अंगार रे, से बोलिये लढान। कोणी? ए आंबा मोर, आंबली मोर, मोरच चारोळी। थबेडीन गुंद फुटच लिंबेरी लिंबोळी। सुके लकडान लागी आंग। रे भाई, सेवालाल महाराज की। पेक्षा म भजनेन जास्त जातो कोनी। हा। मार पूर्ण बीमारी पर आयुर्वेदिक औषध देतानी। बीमारी। पूर्ण लोकूर बीमारी बेसारेर काम छ। पूर्ण। हमारो शेषराव बाबूसिंग चव्हाण, ई मारो 13 वर्षेरो शिष्य छ, एर घर कई वतरा मेलो छु म। भगवान जगदंबा याडी ओमेर घरती वन होटल आहे। वा, वा। करतानी वोर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। चालू भजनेन सुरुवात। ए लाडी, लाडी। ए भिया। मोठे मोठे झाडेर पान झडगे रे चरण। झडगे, झडगे। चरण। हा वा। एकांदी जर खायेर पान लानतानी जर आपण पाणी टाकाम नाक दिने, हा, तो काही वच? हा, हरो वच काही दन पडतो। हरो वच न कतरा दनेर पिवळो वच न कतरा दनेर बाद में सड जावच। सावली। कोण नाको? मनक्या। मनक्या ना। मनक्या जर पाणीम जर खायेर पान नाक दिनो तो ऊ सड जावच। हा बरे। पण भगवान भी तो पान नाक मेलो छ रे कमळेरो। वा, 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 वा। ऊ का सडे? ऊ का सडे नी? हा बरे। काही कच भजन? हा। पाणी माई कमळ तो रायवाळो, उन्हाळे मा, उन्हाळे मा केसुला मोराय। पाणी माई कमळ तो ए, पाणी माई कमळ तो। ए भाई। पाणी माई कमळ तो। पसीना चार आदर वेला। ऊ तो झाडेचा ताणी न फेला। उन्हा जड कुळ दिले। ए, पाणी माई गेलो ते। कशी रे आदर वेला। ऊ तो झाडेचा ताणी न फेले। उन्हा जड कुळ दिले। पाणी माई गेलो ते। कशी रेच भिया आदर वेल। हा बा। ऊ तो झाडे जातानी fail. Fail. Own जड कुणसी लगावाळो? कुणसी लगावाळो? आदर रच। कवडा भजन छ रे। हा, आदर छ। शेषराव, तुझं बरोबर जर आहे नाही तर मग डर लागत टाइम को काही। हा, बरोबर छ। आदर वेल म्हणजे लठा। लठा। ही भाग पूर्ण पोकळी छ। हा, भाई। आदर वेल म्हणजे लठा। हा, वो। पाणी माई कमल तरायवाळो, उन्हाळे केसुला मोरायवाळो। कशी रच भिया आदर वेल। हा, बा। ओन जड कतेती लगायवाळो? अरे। कतेती पाणी पुराणो जे लटाण रे। हा, हो। बोतरातीस कोनी। आजी। मोर लांडोळी जंगले मा। मोर रूप दिसच सुंदर। ओना कलर कतेती लगा। पाणी माई कमल तो। मोर लांडोर म्हणजे मनक्या आणि बाई। वा, वा, वा। मोर लांडोर म्हणजे मनक्या आणि बाई। ये घरेन कलर मारे सारू जको सिस्टमेन जाणो लागच, दुकानदारेन केणो लागच, मार घरेन कलर मारणो लागच, तू मन कलर द। वा, वा, वा। भगवानेर माया वेगळंच बडा। वेगळंच। मनक्या आणि बाई घडायो। घडायो। पण कलर अलग अलग। मोर लांडोर इंड जंगले मा। मोर रूप दिसच सुंदर। ओना कलर कतेती लगा। पाणी। मोर आणि लांडोर, मनक्या आणि बाई। बाई। मनक्यारो न बाईरो प्रेम रेचणु करे माई। शाबास। प्रपंच आचो चालिय। हा वा। मी नाही बोलत माझ्या बळे, हा। सखा भगवंत वाचा त्याची। वा, वा। एकदम डोकरी न डोकरा दुई जको सटपट कज्या वेगी। वेगी, वेगी। बोलेर छेनी के लागो, डोकरा के लागो। डोकरा के लागो, डोकरीन बोलेर छे। बोलेर छेनी, डोकरी के लाग बोलेर छेनी। तो केरो जी बोलेर छे, तो मुई केरो जी बोलेर छे। बोलेर छेनी। एक विचार। अब ओने दोई माई बिपट पड़गो बे, एकेमेकेती कोई बोलेन तयार छे। बोलेन तयार छेनी। डोकरी काई कीदे? हा। हांगोळीन पाणी पानोळीम ले जान मेल दिने। मेल दिने। मेलेर बाद में डोकरा के मेलो छ कला मन बोलेर छी, मई के मेलो छ कला बोलेर छी, पण पाणी फेर दिनी हांगोळी कर कर केन कू कला। केन कू कला गो। जना डोकरी कू कच। अरे प्रधान बोली। बेटा छेनी, बोडी छेनी, छेनी घरेम कोई। हांगोळी पाणी भेळ दिनी कला गो, हांगोळी करलेरो कोई। वा, वा, वा। हा। डोकरी पडदे माई। बोली। डोकरान वाटो डोकरी मनच केरी छ। दुसरे मिस कॉल मारी कोनी। मिस कॉल कोनी मारी, मनच मारी कला, डोकरा को बिचारो हांगोळी कर लीधो। हा, कर लीधो। पण हांगोळी करन धोती पेरे टाइमेन डोकरान चहा चावतो तो। आवडी। काई चावतो तो? पूजा पाती कर लीधो। चहा चावतो तो। चार तलब आवगी। डोकरा पदा डोकरी मन पडदे माईन बोली कला गो तो म काई कू? म काई कू कला गो, पण म डोकरी लाई कू कला गो। म डोकरीती कम छेई कला गो। छेनी। पोतो छेनी, पोती छेनी, छेनी घरेम कोई। चायार तलब आवगी कला गो, चाया लादेरो कोई। वा, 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 वा। कोई, कोई नहीं। कोई, कोईती चालरो, कोई, कोईती, कतराक दन कोई, कोईती चालिया। हा, डोकरा टन टन वेगो। टन टन वेगो डोकरान। ये छोरा सी, छोरा आयो एकदम दादा। विचारवंत, विचारवंत। तू देने तन का सुकारो छी कला गो? काई कू कला गो बेटा? काई केन फायदो छे कला गो? केन फायदो छे कला गो? वेगो काई? वादी वाद वेगो कला गो, डोकरी के लाग बोलेर छेनी, होई के दिनो कला गो, तू ही बोले। अरे दादा, डोकरी बोलो तर कला गो। अरे कू बोलो तर कला गो, मन केन बता। देख भागला दादा, परभाती दादी उठन जावच। हा। पाणी भरेन। पाणी भरेन जाव। परभाती वावडी जाय कला गो। जाय तर तीन मंगळा मेल दा। ऊपर कला भगोळा मेल दा। मेल दा, वो पाणी ढला दा। ढला दा। आणि चुलेट आंगार नाक दा। नाक दा। जाडो सो भोगो मेल दा। मेल दा। हा, लकडा मेल दा बरोबर। डोकरी कनेसिक आय दा। आय दा। एक धोतीर कष्टा हेट काढ। हा। आवडी आवडी भोपरे डळी ऊपर मेल दा कला दादी बोलच। बोलच, बोलच। बाप रे कला गो, बरोबर केरो छी। हा। बरोबर छोरा पर लक्ष दिनो। दिनो। डोकरी उठे दिनो। उठे दिनो। ओन पाणी जाय दिनो। जाय दिनो। एवढी चुलो सळगा नाको। हा। भगोला मेल दिनो। मेल दिनो। मस्त चलम चुटा पिरो। हा, होटे मुठे फेर लिदो। फेर लिदो। हा। धोतीर कष्टा काढ लिदो, डोकरी कन आवगी तो भोपरे डळी मेल दिनो। मेल दिनो। डोकरी होते ते विचार किदी। हा, देख लिदी डोकरी ना आता, देखी वो। मार डोकरा कला चलम पिरो आंगेती। दररोज देखू छू कला डोकरा आंगेती धुवाड़ो काढो छ आज। आज कला लारती धुवाड़ो छ कला काई होतो? आंगेती धुवाड़ो छ, लारती धुवाड़ो छ। काई वात छे कला गो? काईतरी डोकरी माथे पर बेडो लेन होते ती पर काई धोती बळी है, धोती। फुली बळता कला गो, 350 रुपया धोती पण ठीक बोल दी कला गो मोती। काय रूपी? हा। ये जीवेती डोकरीती बोलाते जाओ। हा। ये धरती ऊपर आकाश। एक चांदा सूर्यारो प्रकाश। ये ना धुनी कुणासी लगाए। हा, हा। धरती ऊपर आकाश। ये चांदा सूर्यारो प्रकाश। ये ना धुनी कुणासी लगाए उन्हाळे मा। ए भिया। पाणी माई गमलात। भजन काई कहतो, हेट धरती ऊपर आकाश, एम चांदा सूर्यार प्रकाश, एम धुनी कुणस लगाए वो। कुणसी लगाए ये? ये पृथ्वी ना। हा, कुणस लगाए? वो पृथ्वी भी बोल रे कोनी, 3.5 हातेर पृथ्वी बोल रे जाब। हेट धरती म्हणजे तळवा, ऊपर आकाश म्हणजे मातो, चांदा सूर्या म्हणजे दोई डोळा, आणि खांब म्हणजे ई पग। हेट धरती ऊपर आकाश। ए भाई वा। एम चांदा सूर्यारो प्रकाश। एम धुनी कुणसी लगाए। पाणी माई गमले तो। पुण्य वेगो कमी, पाप वेगो जादा, पाप वेगो जादा। थर थर धुजे लागा। फक्त कमी करणो लागच। हा रे। मार सरीको महाराज गामे मा आवगो तो महाराज आपणो माधव महाराज जो परिचय देना को, अरे बाप रे, महाराज कलागो, हा। दोरा धागा देवाळो छ काई को कलागो। हा। आ परभाती उठन दंडार लागी मारला। लागी। असो दंडार लागी, असो दंडार लागी। हा। एक माटी आयो, बापू, मार घरे काई जमरो कोनी कलागो, तू हमार दुख दूर कर कलागो। हा। मन नारळ द कलागो, म दकाने माईत लावूच। लाव। हानू केते बरोबर माटी दकानेम चलगो। चलगो। दकानेम जातानी दकानदारेन पूछ, दादा, हा। आमच्या गावात महाराज आलेले आहे म्हणे, हा। आणि मला त्याच्याजवळून नारळ घ्यायचा आहे, वा। नारळ केवढ्याचा? 20 रुपयाचा म्हणे। काय बोलतो राजा म्हणे तू? 20 रुपये। तुला वाटते का जरासं म्हणे? वा, वा। ह्याच्यापेक्षा सस्ता भेटत नाही का? जाय म्हणे तू आता हिंगोलीला। हिंगोलीला। वा, वा। माटी हिंगोली चलगो। चलगो। दादा, नारळ केवढ्याचा? 15 रुपये। काय बोलतो राजा? वा, वा। याच्यापेक्षा सस्ता? याच्यापेक्षा सस्ता म्हणजे परभणीला जाय। अरे रे रे रे, परभणीन चलगो माटी। चलगो। दादा, हा। नारळ केवढ्याचा? हा, इथं आहे म्हणे 10 रुपयाचा। काय बोलतो राजा? वा, वा, वा। याच्यापेक्षा सस्ता? आता जाय म्हणे पुण्याले। पुण्यान चलगो माटी। चलो गो, चलो। दादा, हा। नारळ केवढ्याचा? 5 रुपयाचा। काय बोलतो राजा म्हणे? वा, वा। याच्यापेक्षा सस्ता? आता जाय म्हणे मुंबईला। मुंबई चलगो, मुंबईती कोकणेम चलगो। चलो गो, चलो। कोकणेम जायेर बाद मा होती, दादा, नारळ केवढ्याचा? अरे, काय खालचा जर घेशील म्हणे ते 1 रुपयाचा, वरचा असेल तर फुकट। फुकट। अतरा दूरती आये छू कला, म भाव विचारतो। हा। मग कशात मला रू? हा, फुकट। टकर, टरक भरत तोडूच कला झाडे। वा भाई वा। माटी। येल फुकटेला चढ। लालचेर मा ऊपर चढगो। चढगो, चढगो। चढ जायेर बाद मा। वा भाई वा। मस्त टांगेन बिट्टी मार लिदो। मार लिदो। हम हात पुराण किदो। लमायो। सो एक नारळेन गुचकार। हा वा। वो नारळेन खेचन किदो। झटका मार। टांग जोको सटकी अन माटी ओतेन लटकगो। वा। बापू मरोगो सेवा भाया पचा कलागो। ओतेन जो उठेवाळो जारो तो एक वर उठे धंदो रो कमीत कमी 1 लाख रुपया रो। हे दादा, हा। मन बचा, बचावा कलाग तू। काय? मन बचा। काय झालं? काय? हट कला, म तोन बचान काही मार धंदो लॉस करेवाळो छू कलाग म। तू आवडा मला सांगू कुकर काय? तोन एकलेन सोळा हजार म 3 लाख रुपया धंदो बुडावणी कलागो। अरे बापू, दादा, 2 लाख म तोन 3 लाख दूचू कलागो। हा, पण तू मन काणी? मन बचा। विचार किदो। वा, वा, वा। 2.5 लाख रुपया कलागो, आपणो कलागो माल जारो छ। हा, 1 लाख शिल्लक। 1 लाख शिल्लक आरे छ, माल आपणो कलाग शिल्लक रेरो छ। वा भाई वा। तो जी काय किदो? हा, वर हेटेती उठ लगाय। लगायो। हात पुरायो। पुरायो। हात पुरून तयारच छे। छे नी। पण आप काय करो? दादा, दादा, जराशी उडी टाक ना बे। निघतो ना म्हणे मी। हा, हा, हा। अब ही काय किदो? हा। ही उडी मारो, हा। ही लटको नी, हेटे उठ जोको सटकगो। बापरे, मरगो कलागो, 3 लाख देरो छी, पण तोन 4 दूचू, तू पीठ पकडेस। वा, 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 वा। काय फसाय कलागो। काय? फसायो। म तोन कलागो, तू मन 3 देरो छी, पण म तोन 4 दूचू, तू पीठ पकडेस। हा। पीठ पकडेस, पीठ पकडेस, पीठ पकडेस किदो, ओतेन जारो घोडेवाळो। घोडेवाळेन कच, दादा, आम्हाले वाचवा, आम्हाले वाचवा, आम्हाले वाचवा, काही नको कलागो। 5 लाख रुपया कमावचून तमार लार थोडे लागेवाळो छू कलागो म। हा, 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 धंदोच कलागो। हा। अरे कलागो, 5 कमारो छी, हम तोन 10 दाचा। वा, वा। विचार करेन लागो सो कलागो, आपण माली वसूल रे, पाचेर पाच ऊपर आरे छ। अरे। ये वर हेटेती घोडो लगायो। हा। हात पुरा येनी पुरेन तयार छे। छे नी, छे नी। जराशे वचकणी भडकला भैया। हा। ही वचकळो, हा। यही लटको नी हेटे घोडो सटकगो। बापरे, 10 देरे छो कला ऊपरीवाळा, तोन 20 दूचू कला, पीठ पकडेस। पीठ पकडेस भागला। ऊपरीवाळो कसं गदगद हसे। गदगद हसे लगो। हलाय लागो। का गदावाळो आया जी। आयो। दादा, आम्हाले वाचव रे। वा, वा। हट कला, झिरू मोती कला, मार्केट सेवे छू छू म। हा। म 50 लाख रुपया कमायवाळो मनक्या छू कला, तमने कशेन वतारू म? शाबास। 1 कोटी दाचा रे भैया कला, तू हमनेन हेट वतार। वतार। यही गदावर हेट लगायो। हा। ही काय किदो, हात पुराण किदो, येनी पुरेन तयार छे। हा। दादा, दसे वचकळ रे कलागो। वचकळ। ही वचकळ, हा। ही लटकगो न गदा सटकगो, 2.5 कोटी दूचू, ऊपरीवाळेन कच, तू पीठ पकडेस रे। हा, हा, देख। माटी जोको लटकगो कोनी ध्यानात छे ऊपरीवाळेन, बाप रे कला, 2.5 कोटी रुपया जर म हातेती मोजो, हा, तो भियच कतरा। गटली भांदी होतो हान करते बरोबर बद वेट पडे। वा। कली माई कलोळ वेगो। एकली केरी वात मानेली रे। ए जीवेला रे भवरोग लागो। हा, हा, हा। हरी भजन माकेनी गमेली रे। अरे झिरकरी।